अउ चल देथे ओकर घर, हिमालय पर्वत में चल देथे अउ पूछथे कि ए दीदी, तें का साग रांधे हस, कहाँ गे हे तोर बइला के पकड़इया ह, अइसे कहिथे। अब कोनो भाई काकरो पति ला कोनो बोलबे, कोनो सड़ाबे, काकरो अवहेलना करबे तो पत्नी ला जरूर दुख होथे। तब लक्ष्मी जाथे, तीजा म ओकर समय रहय, लक्ष्मी ह काकर घर जाथे, पार्वती घर जाथे, बइठे ल जाथे। अउ इही बात कहिथे, ए दीदी, का साग रांधे हस, कहाँ गे हे तोर बइला के पकड़इया ह, अइसे कहिथे। तो पार्वती जेन हे उल्टा जवाब देथे, दीदी, मैं जिमीकांद ला साग रांधे हंव अउ बइला के पकड़इया ह कांदली बन में गे हे। भगवान विष्णु कृष्ण अवतार में जब गरवा चलाइस हे, तो कांदली वन में गरवा चराय, तो ओकर उत्तर देथे, तो कहिथे, नहीं दीदी, ओला मैं नहीं कहत हंव, ओला कहत हंव, कहाँ गे हे तोर सांप के पकड़इया ह, कहिथे। तो कहिथे का, हाँ दीदी, मैं उहीच ला कहत हंव। अउ सांप पकड़े बर कहाँ गे रहिस हे? जमुना नदी में ना। उहीच ला कहत हंव दीदी, मोर सांप के पकड़इया ह जमुना नदी में गे हे, अइसे कहिथे। फेर कहिथे, देख, मुहीच ला उल्टा बोलत हे, काबर मोरे आदमी ह नांग नाथे बर जमुना नदी में गे रहिस हे। तो कहिथे, नहीं दीदी, ओला नहीं कहत हंव, कहाँ गे हे तोर भीख के मंगइया ह, अइसे कहिथे उल्टा। काबर भगवान शंकर हमेशा भीख मांगे। तब कहिथे, हाँ दीदी, उहीच ला कहत हंव, मोर पति के हे भीख के मंगइया ह राजा बलि घर गे हे। राजा बलि घर भगवान बन के भीख मांगे ल गे रहिस हे। तो वस्तुतः भगवान शंकर अउ एमे विष्णु में कोई अंतर नहीं है, अउ कोई अंतर नहीं है। तभे सेतुबान रामेश्वर के जब स्थापना करिस, तो वो समय भगवान शिव के स्थापना करके जइसे समुद्र आके पुल बनाइस, ओमे खड़ो होइस, तो ओमे खड़ो होइस तो तीन ठन पुल के निर्माण होइस, एक ज्ञान के पुल, दूसरा कर्म के पुल अउ तीसरा भक्ति के पुल। ज्ञान के पुल ये होइस कि कतको उन जीव, जतका ये रहिस हे, वानर सेना रहिस हे, ओमन कतको मन उड़ावत गिस हे, उड़ावत गिस यानी ज्ञान से उड़ावत गिस हे। आज ज्ञान अउ विज्ञान के प्रकाश के कारण आज हवा जहाज में लोगन उड़ावत हे। वो समय भी ज्ञानी विज्ञानी, वाल्मीकि विज्ञान विशारद के, वाल्मीकि जइसे विज्ञानी रहिस हे, हनुमान जी जइसे विज्ञानी रहिस हे, तो वो मन उड़ावत रहिस हे। आज के विज्ञानी मनुष्य मन आज उड़ावत हे हवा जहाज में। कतको मन ह जल चर प्राणी मन ह ओकर दर्शन करे बर उफलिस भगवान के मुखारबिंद से। काबर एकर आय कर सरोज परसै कृपा सिंधु रघुवीर देखि राम छवि धाम मुख। भगवान के मुख ला देखे बर। एकर भी जटायु जेन हे भगवान के मुख ला देखत हे। तो ओ समय जब समुद्र के बांध, जब पुल बने, तो ओ समय भी मुख ला देखे बर जलचर प्राणी मन ऊपर उफल गे अउ ओकर मन ला खुंदत खुंदत लंका पार करिस। लंका जाय बर एक पार से ओ पार पार करिस। तो ये हे भक्ति के पुल। अउ तीसरा कर्म के पुल। कर्म के पुल ये हे कि नल नील द्वारा पथरा अउ लकड़ी के द्वारा पुल के निर्माण करिस। कोनो मन कहिथे कि पथरा पथरा के पुल निर्माण होय। पथरा ह तो हमेशा अपनो बुड़थे अउ दूसरा सन बांध देबे तो दूसरा घलो बुड़ा देथे, तो पथरा के पुल निर्माण नहीं हो सके। ओकर ऊपर पादप से, पादप यानी लकड़ी होथे, लकड़ी रखिस ओकर ऊपर में पथरा रखिस, ओकर बाद पुल के निर्माण करिस। आज भी पुल के निर्माण करे सेंटिंग के लकड़ी लगाए जाथे, अब लोहा के जमाना हे तो अलग बात हे। तो वो समय भी लकड़ी के ऊपर उपयोग होय हे, एकर बाद ऊपर में पथरा डाले हे। तब भगवान राम ला पूछिस कि भगवान, आप तो अइसने पुल के निर्माण कर दे, तो ये कर्म के पुल, मेहनत के पुल ला हमला अतेक बनाए के जरूरत कार परिस, जेला 18 दिन ले हमला पुल बनाए बर जरूरत परिस। तो कहिथे, नहीं भाई, ये जो कर्म के पुल हे, ये ह निर्माण होइस, तेकर ऊपर में मैं खड़े हंव, कर्म के पुल में खड़े हंव, तब तक ज्ञान के अउ भक्ति के पुल के निर्माण होइस। जेकर सेती कि कर्म प्रधान विश्व जग राखा, अउ जो जस करनी तस फल दाखा। कर्म प्रधान हे, कर्म यदि अच्छा हो तो कर्म अच्छा जब होही तो भक्ति के पुल अउ ज्ञान के पुल के उत्पत्ति हो जाही। तो आज जटायु जेन हे, निरखि राम छवि धाम मुख, जइसे वो समय जलचर प्राणी मन भगवान के मुखमंडल ला देखत एक कर्म के पुल अउ भक्ति के पुल के निर्माण होइस, वइसने आज जटायु जेन हेबे, जियत जियत में जटायु जेन हे, चार प्रकार के भक्ति प्राप्त करथे। जटायु ह चार प्रकार के भक्ति, अउ चार प्रकार के भक्ति कौन कौन से हे? सालोक्य भक्ति, सायुज्य भक्ति, सामीप्य भक्ति अउ सारूप्य भक्ति। आज उत्तरकांड में रामचरित मानस में ये चारों प्रकार की चार भक्ति ला, लंका कांड में चार प्रकार के भक्ति ला दे हे। तो आज जटायु भी चार प्रकार के भक्ति मुक्ति निर्माण करथे। लेकिन जटायु अमिष खल भोगी अइसन मांस खवैया ह।